राम राम जी सारया ने, राधे राधे। और सभी बढ़िया होगे जी, और बढ़िया ही होने चाहिए। सभी स्वस्थ होगे, मस्त होगे, अपने कामों में व्यस्त होगे कि भाई सुबह सुबह का टाइम है, सभी अपने अपने कामों में व्यस्त हुए हैं। टाइम हो चुका है 6:30 का, 6:30 बजे मैंने ब्लॉग स्टार्ट करया। दाल डोकी का कर दिया था, गुड़िया के लिए बना रही हूँ टिप्पन। रात को मेरी तबीयत ठीक नहीं थी, अभी भी आराम तो है लेकिन इतना नहीं है। लेकिन मेरी शुरुआत गाइज आपसे ही हुआ है, आप सबसे बात करे बिन सुकून ना मिलता। तो आप मेरी फैमिली हो और फैमिली से तो सारी बात शेयर करनी चाहिए। मैं बना दूँ गुड़िया के लिए टिप्पन, गुड़िया नहाने लग रही है। और धुआं कर रहा है, इतने माच्छर हो रहे गाइज हमारे तो है ना, बहुत ज़्यादा माच्छर हो रहे हैं। ठीक है गाइज, बना दूँ मैं खाना, कुछ देर के बाद मिला आपसे। गाइज रोटी बना दी मैंने, मैं कर रही हूँ बर्तन साफ, फिर भैंसां ने नुहाऊंगी और इनको बांधूंगी, खान पीन दूंगी। तो मैं पहला बर्तन साफ कर दूँ। इबे उरे सड़ा भी है, मैं इबे बाहर बंद रहूँगी, भीतर का बुरा हाल मचा देवे हैं। ऊपर का ऊपर करके कुछ देर बंदी रहूँगी, इतने आंगन की बारी बुरी काट दूँ मैं। ये टुकड़ी साफ कर दूँगी इतने बाथरूम की। हाँ, बर्तन साफ कर दिए थे। फिर माखी बने बने करन लाग जां फिर। दीपू, दीपक, ये कैंपर उरे ठा के ल्या, धो दूंगी, इसने भीतर धर जाएंगे बाहर रसोई में। कैंपर धुल जाएगा ना, फिर माखी ऊपर बैठ जा ना, काला काला सा वो कर दे। पूरे धर दे बेटा, ल्या के इसने धो दूंगी। तू इतने एक और सामर दे, पहले एक और सामर दे, तो गाय खड़ी है, थोड़ी सड़ापी सी है। जो जितनी उड़ा ने तोड़ी है ना, सारी ने परे कर दे, बैठी रहेंगे इसमें। माच्छर इतने हो रहे हैं बहुत ज़्यादा, ये आधे तो बीमारी माच्छरां के कारण लग गई। चुगरदू पानी पानी हो रहा है। ठीक है गाइज, एक बर्तन साफ कर लूँ। गाइज, मैंने भैंस नुहा दी, भीतर बांधी नुहा के, आज धोऊंगी थान और गद्दे। बर्तन भी साफ कर दिए, गद्दे धो के, यानी बाथरूम की टुकड़ी भी साफ कर दी। गद्दे धो के बारी काटूंगी, पहला गद्दे धोऊंगी और उसके बाद बारी काटूंगी आंगन की। ये घास काट दे पारी की, जितनी बच रही है। हाँ, अब ऊपर की भी काटनी है। रोटी न्यू करा के नहीं, हमेशा के सामने लगियो काम ना करो, और मैं सारी चीज करन लगी, तो सारा दिन काम बने नहीं। कोई काम करूंगा, जिनको होगा, थोड़ी देर हो गया, रोटी खा ली। कौन है? हेलो। हाँ। हाँ। ठीक है। सारा काम कर दिया मैंने बाहर का, बारी झाड़ी, गद्दे वगैरह धो के, गद्दे तो जिब दिखाए थे आपने, ये देखो सारा क्लीन कर दिया। और ये दीपक ने पारिख की घास काट दी थी, ये भी सामर की इकट्ठी कर दी। इसका शाम ने धुआं कर दूंगी डांगरां, ये दोनों साइड इकट्ठी कर दी। और देखो गाइज, ये लगा दिए थे मैंने कल दो पौधे, ये जो मैं उस दिन लेके आई थी बाजार से, एक ये वाला और एक ये वाला, सही चाल रहे हैं। अशोक के भी सही चाल रहे हैं, तो उन गमलियां में और लगाऊंगी ल्या के। और देखो ये कितने सुंदर खिल रहे हैं। ये गुड़हल के ना मन्ने इतने सुथरे लग गए हैं, बहुत ज़्यादा। देखो कितने प्यारे हैं। चाकी चला रखी गाइज मैंने। गाइज एक बार रोटी खाऊंगी, फिर लूँगी मैं दवाई, फिर भीतर का लागूंगी करण। भीतर का भी सारा पड़ा है। पहला रोटी खा के दवाई लेके उसके बाद ये सारी चादर क्लीन करूँगी और फिर झाड़ू पोछा करूँगी। और सोच रही थी आज छत पे जो घास खड़ा है ना बड़ा बड़ा, धीरे धीरे उसने काट लूँ। कई दिन हो गए, टाइम ना लागता उन्हें काटण का। देखूँगी अगर टाइम, अगर सिलाबी रही ना, अगर बादलवाई सी रही तो ये सारा झाड़ू पोछा करके उसके बाद काटूँगी। और टाइम हो गया 10:30, टाइम तो देखो ही कितना लगेगा, फिर तो दोपहरी हो जाएगी। और बाकी देखेंगे। तो ठीक है गाइज, एक बार मैं खा लूँ रोटी और दवाई ले लूँ, फिर मिलूँ आपसे। देखो रसोई सारी क्लीन कर दी, बर्तन लगा दिए सारे, स्लैब साफ करके, ये ऊपर से डब्बे भी साफ कर दिए, गैस भी साफ कर दी। कुछ देर में डांगरा का टाइम हो जाएगा, इतने अंदर से कमरे में तो झाड़ू निकाल दी। 4 बज गए, 4:15 बजे से निरूंगी, तो इतने झाड़ू निकाल दूँ मैं। गुड़िया स्कूल से आके सोगी। गाइज, 5:45 हो गए। मच्छरदानी गेर दी, पानी प्या दिया डांगरा ती, और फेर ते चून लगा दिया और ये धुआं करके छोड़ दिया। और वो चाट धर दी गाइज। पहले खेत में चले गए थे दीपक, फिटकरी कुट्टा है। हाँ, तो कट्टे में तो पाट जाओगा कट्टा। आराम आराम ते न्यू कर फोड़ ली ना, आराम ते फिर वो करिए। कर ले तो कट्टे में कर ले, या कोई सा कट्टा देख ले पाट रहा था वो पुराने डाल का। ये फिटकरी कुट्टा है, उसमें गेरेगा दाना में। चाकी चला रखी है गाइज, डांगरा का। मसा सी रिसाई आई है वो, इसमें जो फंस गई थी ना, चुम्बक फंस गई थी, मसा सी रिसाई आई है गाइज। आ तो गई शुक्र मानो। और सवेरे आज है ना थोड़ा ही व्लॉग बना पाई, क्योंकि सवेरे काम कुम करा, 12 बज गए, फिर कुछ तबीयत ठीक कोन थी, फिर दवाई लेके सो गई, फिर उठी मैं 2 बजे, फिर हम खेत में चले गए, तो इसलिए गाइज नहीं बना पाई ज़्यादा व्लॉग। खेत में लेके नहीं गए फ़ोन। फिर वहाँ से आए हम 4 बजे, 4, 4:15 बजे आके फिर डांगर डूंगर नीरे, बारी झाड़ी करी, कासन कुसन मांजे, रसोई में बर्तन वगैरह लगाए। और फिर घर के पीछे खड़ा था बहुत बड़ा बड़ा अड़ंगा, सारा तो बिटोड़ा गिर गया बारिश की वजह से। दिखा के ल्याऊँगी आपने। पहले पी लूँ कॉफ़ी कान्हा की। सच्ची में, मैंने को इतनी वो लग रही, पहले कान्हा और के देख, वो भोग लगा के आ जा, ले मन्ने और पकड़ा दे। तो आ जाओ गाइज, मैं पीऊँ कॉफ़ी। आजकल मैं चाय कर दी बंद है, मैं पीने लगी हूँ कॉफ़ी। 2 दिन हो गए, कोशिश कर रही हूँ मेरी चाय छूट जाए धीरे धीरे, फिर कॉफ़ी भी कम कर दूँगी। आज तीसरी है, तीसरी कॉफ़ी आज मेरी। सुबह थी, सुबह ली थी 5 बजे, फिर 2 बजे ली थी। अरे फिर न्यू कह बोला कॉफ़ी ते है ना, बीपी भी ठीक रहा, थोड़ी बहुत जो हरकत हो है ना, वो भी दूर हो जा है। तो आपने दिखा के ल्याऊँगी, घर के पीछे इतना अड़ंगा पाड़ के आए, जो थोड़ा गिर गया था, वो खाद खुद सी थी, वो कसी गला इकट्ठे करके आए, उसे सांभर सोर के कल आऊँगी, सांभर की कोनी आई, बारी तक इकट्ठा हो जाएगा ना, तो और भी घणा सुथरा हो जाएगा। और एक अमरूद का पेड़ है, उस पर अमरूद तो बहुत ज़्यादा लाग रहे हैं, वो बांगा हो रहा है, क्योंकि नाली के ऊपर है ना बेरा, तो पानी ओड़ा नाली में हरदम पानी रहो है ना, उसकी वजह से है, पता नहीं, या फिर आंधी उंधी की वजह से होया है। दिखा के आऊँगी मैं गाइज, पहले पी लूँ मैं कॉफ़ी, फिर मिलती हूँ आपसे। तो गाइज ये अमरूद का पेड़, ये इस साइड है, नाली की तरफ झुक रहा है, और देखो छोटा सा है, और अमरूद देखो इसके इतने लग रहे हैं, बहुत ज़्यादा, निमटान बहुत ज़्यादा इसके, ये देखो। और तीन चार तो हमने तोड़ लिए, ये छोटे हैं, ये देखो, मतलब ये आधी किलो का तो आराम से होगा, पूरा बड़ा है। और दो तीन हम पहले तोड़ के ले गए थे। पौधा छोटा है, फल ज़्यादा है, तो थोड़ा ये टेढ़ा हो रहा है, इसने है ना सीधा करके बंधवाऊंगी किसी चीज़ के साथ। ये उरे नींबू का लगाया था, पता नहीं इसके कीड़ा लग के ना सारे वो ख़राब हो गए, सूखने भी लग गया, पता नहीं होगा या नहीं होगा। अरे ये लग रहे हैं अनार गाइस, देखो कितने लग रहे हैं, पता नहीं फिर ना पूरे बड़े बड़े लगे हैं, आधी आधी किलो का एक अनार लगा। देखो, ये देखो, इतने लग रहे हैं, बहुत ज़्यादा। कुछ तो ये पेड़ा मैंने पहले काट दिया था। देखो, और इस साइड भी हैं, ये देखो, पूरे बड़े बड़े हैं, लेकिन पता कोनी है ना, गल जावेगा, क्यों गल जाए, किसी ने कुछ पता हो तो बताना। देखो, पूरे बड़े बड़े हैं, ये देखो, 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 क्यों लद रहा है। और ये है म्हारी बड़बेर, इसके बग्गू बेर लागे हैं, वो जो सेब की तरह बड़े हुए हैं ना, वो वाले बेर लागे हैं इसके। ये मैंने काट दी थी जब इसके बेर ख़त्म हो गए थे ना, जब काट दी थी सारी, मतलब छांग दी थी। इब ये सारी फूट आई फिर से, ये निकलना है ना इसने नीचे नीचे से ना, ये जो नीचे इसके फूट हो रही है, इसने काट दूँगी। देखो, आज टाइम नहीं लग्या ना, तो आज ही सलाह थी मेरी, और अब तो दिन छिप गया, अब नहीं काटनी चाहिए। ये देखो, पूरी बड़ी बड़बेर है। और ये मेरा बिटोड़ा आज सारा पड़ गया, देखो, बारिश की वजह से। ये खतुआ कट्ठी करके गए थे उरे को, कल सांभर सोर के जाऊँगी, सारा सुथरा हो जाएगा, फिर कीड़ा कांटे का डर कोनी रहे। ये सारे गोसे खराब हो गए थे ना, उथल के गई थी मैं, सूख जाऊँगी, ये बाल लग जाएगी। उरे को ओड़ांगा पाड़ गई थी, क्योंकि उरे को बाल लग जाएगी ना कल, फिर सुथरी बारी लिकड़ जाएगी। उरे लाकड़ी लुकड़ी पड़ी है घर के पीछे, ये देखो। तो ये था गाइज, और ये हमारे खेत हैं, ये देखो, ये हमारे खेत है। वो घर दिख रहा है ना, उससे 1 किला और 1 किला छोड़ के ना, और सारे ये इस साइड के ना, ये पौधे दिखे खड़े जितने, ये हमारे खेत के हैं। और ये इस साइड तक वो सफेदे वगैरह दिखे वहाँ तक। गाइज, मैंने एक चीज़ तो सीखी, मतलब जो लोग हैं ना ज़्यादा दिखावा करें ना, ये मीडिया वाले हैं ना, उसी ने ज़्यादा पसंद करें। हम दिखावा नहीं करते, हम जो भी है, एक्चुअली जो है हमारा स्वभाव है, ये रहन सहन है, जो भी है, दिखावा नहीं है हमारे अंदर, हम वो चीज़ करके चालां ना, तो मतलब कम पसंद करें, कोई बात नहीं, कम पसंद करें, उस चीज़ से हमें कोई वो नहीं है। लेकिन जो दिखावा करते, जो झूठ बोलते हैं ना, उनसे तो हम बेहतर हैं, बहुत ज़्यादा बेहतर हैं कि हम किसी की ज़िंदगी ख़राब नहीं करते, किसी के साथ भाई गेम नहीं खेलते, जो है ओरिजिनल है, साफ कहना, मुंह पे सुखी रहना, वो चीज़ है। तो ठीक है गाइज, मैं घर जाके मिलूँ आपसे। निकालूंगी मैं दूध। और आज बच्चे कह रहे हैं, "मम्मी, मूंग चावलां की खिचड़ी बना दे," तो आज बनाऊंगी मैं खिचड़ी। आज रोटी कोनी बनावां, कई दिन हो गए, एक आधे दिन तो हल्का फुल्का भी खाना चाहिए। खुशी, हो गया होमवर्क? कितना रह गया? तो गाइस, इब निकालूँ मैं दूध, फिर मिलते हैं आपको बाद में। गाइस, 9:30 हो चुके हैं, मैं नहा के सर धो के आई हूँ, रोटी राटी खा ली, ये बस सोने की तैयारी। तो इस व्लॉग को करते हैं यहीं पे एंड। कल मिलते हैं एक नए व्लॉग के साथ। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर किया करो, लाइक किया करो, कमेंट किया करो। जो भी नया बहन भाई नया जुड़ा है, प्लीज़ चैनल को ज्वाइन कर लेना और अपना प्यार, अपना सपोर्ट ऐसे ही बनाए रखो। सभी को बाय बाय, गुड नाइट।